देवी चन्द्रघण्टायै नमः। पिण्डज प्रवरारूढा चण्डकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मयम् चन्द्रघण्टेति विश्रुता। वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखराम् सिंहारूढा चन्द्रघण्टा यशस्विनी। मणिपुरस्थितां तृतीयदुर्गा त्रिनेत्राम् खङ्ग गदा त्रिशूल चापशर पद्मकमण्डलुमाला वराभेतकराम् प्रफुल्लवन्दना विभाधारा कान्तकपोलां तुगं कुचाम् कमनीयां लावण्यां क्षीणकटे नितम्बनीम् आपद उद्धारिणी त्वं हि आद्या शक्तिः शुभपरा। अणिमादि सिद्धिदात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। चन्द्रमुखी इष्टदात्री इष्टं मन्त्रस्वरूपिणी। धनदात्री आनन्ददात्री चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। नानारूपधारिणी इच्छामयी ऐश्वर्यदायिनी सौभाग्यारोग्यदायिनी चन्द्रघण्टे प्रणमाम्यहम्। रहस्यं शृणु वक्ष्यामि शैवेशि कमलानने। श्रीचन्द्रघण्टास्य कवचं सर्वसिद्धिदायकम्। विना न्यासं विना विनियोगं विना शापोद्धा विना होमम्। स्नानं शौचादि नास्ति
श्रद्धामात्रेण सिद्धिदाम् कुशिष्यां कुटिलाय वञ्चकाय निन्दकाय च न दातव्यं न दातव्यं न दातव्यं कदाचितम् या देवी सर्वभूतेषु मा चन्द्रघण्टारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो